बेटा, हाथ जोड़ लो, माथा टेक लो। हरीश, राहुल, रे थाम भी माथा टेक लो, नहीं हो के तैयारी पे? भाई, माथा टेक लो मंदिर में। बहुआं के आए पाछे थाम भी भूल गए अक अपना रोज का काम जोत बत्ती करने का। भाई, अपनी अपनी बहुआं धोरै बैठ जाओ। ये कोई। ले भाई, ले तू बना। जीजी, यो क्या कर दिया तुमने? सारी सब्जी जला दी। तो मैंने कभी अपने घर में करे नहीं रखा था, अरे शुरुआत तो कर दी। तो फिर मेरे तो बता देंदे, मैं बना लेंदी। तू किते तो मोल ले आई थी। के जला दिया है थामने? तू भी तो ध्यान रख सके थी ना, मैं दूसरा काम लाग रही थी तै। हे भगवान, या सारी सब्जी फूक दी, थाम क्या करो थी? इसकी गलती है माँ, ध्यान ना दिया इसने। तो तू दे लेती ध्यान, रसोई में तो दोनों बड़ रही हो, कौन खाओ भाई इसने? तो मैं के ठाली खड़ी थी, मैं भी तो काम लाग रही थी। अरे, या किमे करे ना थी। माँ, गलती होगी, बना दूंगी दोबारा से। दोबारा तो बना देगी, न्यू बता, साग कोई फ्री में आवा है? तने बेरा ना कितना महंगा हो रहा है, कितना आवा न्यू बगान खातर? ध्यान रखूंगी माँ का। कान खोल कर सुन लो दोनों जणी, जो भी काम करोगी ध्यान से करोगी, साफ सुथरा करोगी कति। देख रसोई में कितने बासन खिंड रहे हैं, हैं? दोनों जणी आड़े मैडम बणी खड़ी हो, न्यू तो देख लेंदी, एक जणी सब्जी बना, एक जणी बर्तन मांज लेती। तो बर्तन झाड़ू खातर तो आप किसी ने लगा सको हो। तो थारी क्या मैं पूजा करूंगी फिर? माँ, मैं कर दूंगी अपने आप, तुम टेंशन ना लो। बोल, या मन्ने नू सिखाओगी अक झाड़ू पोछा वाली ला ले। ये मैं एकली करया करती आज तक, इब तो हम दो दो बहू आ गई, इब थारे आगे झाड़ू पोछा वाली लाऊं। अर रसोई में मन्ने कदे भी उघाड़े सिर नहीं दिखनी चाहिए। सारी चीजां में बाले बाल हो जाए, कौन खाओगा? अब सूर ना दे रखा तेरी माँ ने देता है। इतनी तमीज तो होनी चाहिए। अब धोरै खड़ी हो तो कम से कम देख तो लो, सोचने अपना ढक्कन फरी होगी दोनों जणी। माँ, ही बना दूंगी, 5 मिनट लागेंगे। अरे इस घर के कानून सीख लो, सुबेरे उठो 4 बजे, बखत तै नहा धो के जोत बत्ती करके उसके बाद रसोई में बड़ना थामने। तो जोत बत्ती तो 8 बजे भी हो सके है। 8 बजे होगी तो फिर खेत में कोड बजांगे, कोड पे ड्यूटियां बजाओगे छोरे? ठीक है माँ, हम बना दिया करेंगे। अक सारां ने घरां बिठा के रखोगी? थोड़ी बहुत रह लो, तेना पुरस्कार मांज धो लो और दूसरी बना दे बढ़िया ही। के सब क्या किया पर लाग रही थी, तू ये करिए, मेरे बस का ना है। किसे? हाँ गुरु। भाई, किसे नहीं मत लिया, थोड़ा जाके वो हलवाई पलवाई या टेंट वाले का इनका हिसाब किताब करे, उस सुनार का लूटा मैं करे आया तू। सारा का हिसाब कर दिया। हलवाई का रह रखे 5000 रुपये, एक सिलेंडर कम हो रहा है, कम हो रहा है। गैस की भी मारा मारी चल रही है और वो भी पीसे फालतू जोड़ रखे इसने गैस के। सिलेंडर ने खा के गया, धरती निकल गई के उसने? पड़ोसी अपने इसे कोई कोन्या ठा ले जाएगा सिलेंडर ने। हलवाई भी कोन्या ऐसा तो, पर बाबू जिम्मेवारी तो उससे ही बने थी। जवाबदारी है उसकी, एक एक सिलेंडर खाली हो, भीतर कौन पकड़ा है और कौन संभालेगा उसे? जिब तो ये दोस्तां में पार्टी करदे हांड्या गए, मन्ने कही भाई अपनी चीज संभाल लो, अपने वो घर वाला दरा भी ले गए गेर के टेंट वाले। ब्याह वाले पार्टी तो चल जाया करे, पर दोनों समझ में नहीं आई बाबू। इस तरह ठेका दिया काम का, जिसके गैस के भाव तेज थे, ये भाव तेज हो गए थे, अपने पीसे फालतू मांड दिए। इनका यो है तो काम से, अब पहले रेट किमे लाओ, सारे इन्हें काम मिल जाए ना, काम अगले घर में जाते है, फिर और किमे जोड़न लग जाए हिसाब किताब। ये वो बात कही, तो बोले मेरा घर तो लाग देंगे। और पाछा फिर बदनाम हो अगला मालिक, अगर मालिक तू चाह पैसे कौन देंदा? के तो करूँ, के ना करूँ। उड़ा मैं सारा में देख लिया। मैं तो भूंडा लगवा नू, मजदूर के रुपये रख लिए। ए भाई। कोई ना, मैं कर लूंगा उससे बात। तू उड़ा ले, ओपरम देख दे, उसने धर दिया किसी ने उड़ा। माँ, के मैं छोटी मोटी चीज है, वो तूड़ी में दब गया होगा। केरा कै डोंगे काट के जाएगा। केरा कै कासन पका रखे थे। कासण तो मेरा ऊपर पड़े थे, थोड़ा दारू पिए, उन्हें फकाए सै। अरे सब्जी घाल घाल के नूक करे, सब्जी में खंडा दिया। खाई वा खाई, बिरयानी भी करी है। अर सुन, तेरी बुआ का तो फोन भी आ लिया, न्यू कहे, मेरी तो मिठाई उड़े भूल आई, मिठाई दे जागा कोई सा आके नै। फिर यार, तेरी गलती जमा। क्यों? मन्ने तो बांध दी थी, न्यू बता, ठा के भी मैं धरूंगी उनके सिर पर भाई। बांधी तो तेरी जिम्मेवारी, तेरा मेरा मामा के साथ ये बात बता। भाई, वो मेरा फूफा भी तो है, कोन्या वो गया जिब्बी घूट। अब नौकर ला ल्यो, झाड़ू पोछा रोटी आली, म्हारे तो काम ना बने। क्यों, दो दो बहू रही घर में, इब भी नौकर लाना पड़ेगा? तू रही, क्या खातर लावां नौकर? तो उनने कोई सिखावा ना या बात है, मन्ने कही ना, आ तो और ढाल दिखावै थी मेरे कानी भी। तो कोई ना, नई नई आई सै, बालक मुंह सै, समझा दी उसने, हो जाया करे गलती। अरे भाई, बहू ने कह दिए, न्यू कह सिर पर लत्ता रखेगी रसोई में बड़ेगी तो, सारी चीजां में बाल बाल हो जाए, कौन खाओगा रोटी है ना? कह दी मामा, ऐसे ऐसे ढाला पड़ेगी, बे एकदम तब ऊपर बाला पन लगा दी, वो लत्ता कर ले। वो छोटी ने भी तो कर लिया कंधे के साथ। आवाज भी कर लेगी, कोई बात कोनी। कोई ने समझा दियो ना अच्छी दाव। ये छोटी छोटी तकरार ये तो चालू कर देगी ना, फिर वो बद्दी बद्दी घणी बध जाएगी। भाई, न्यू बधेगी तो बधेगी फिर। जो काम है वो तो बताना पड़ेगा, जो ना आंदा वो भी समझाना पड़ेगा। अरे तो बहनोड़ मड़ा आराम तै समझा लिया करे, प्यार तै समझाओगी जिद्दे मानेंगी ये। नू ताते तावले होया तो काम ना चल्या करे। स्याणा, घणे प्यार तै बोलूंगी ना, ये सिर पर चढ़ के नाचेंगी मेरे। तो तन्ने तो आंधे रेल बनानी चालू कर ली। ए माँ। और जब वो तेरे सिर पर खेल गई अच्छी दाव, फिर कित बड़ेगी? न्यू क्यूकर खेल जाएंगी, घर के काम तो करने ही पड़ेंगे। कोई बात नहीं। जा भाई, तू संभाल दे रे। उनकी तो लुगाइयां न्यू चले जाएंगी। और उड़ा जाओ ना, अपना दरा लिया, ये पिछाण करना। ले आऊंगा। इंस्टाग्राम की रीच भी घट गई मेरी तो। कड़ा फंस गई मैं इनमें। ए, अच्छा, हाँ भाभी, रील बनावांगे। हाँ, रील बनावांगे। अरे किसी ने देख लिया ना, तो रोला हो जाएगा। गलत काम थोड़ी करा, हाँ, रील तो बनावा, हाँ। अच्छा, कुछ ना हो। भाभी, तन्ने कोनी बेरा बाबू का। फिर के होगा बाबू? फोन में अपने घर में रील बना, कोई दिक्कत नहीं है। रहने दे, ये काम अपने घर का ही कर ले। घर का क्या कर ले, ले तू मेरी बना। मन्ने ना सुनवा दी भाभी तू। कोनी सुनवा, मेरी बना। बना दे, बड़े दिन हो गए। देख ली ने, अभी संभाल लिए फिर। क्या तू टेंशन लेने लाग रही है? मैं कहूँ हूँ ना, अपने आप देख लूंगी। बस तू मेरी सुथरी सी रील बना। भाभी, बाबू ऊपर है। कोई बात कोना, मैं कहने लाग रही हूँ, चलो ठीक है। किमे शर्म कर ल्यो छोरी, तू भी देख लिया कर कोई बड़ा छोटा घर में सै। सारी रील की ऐसी तैसी कर दी, बाद में भी कह सका था या ये बात, कोई मतलब है? तेरा तो बेरा नहीं भाभी, पर मेरा बेरा नहीं क्या हाल होगा। तन्ने कोनी बेरा बाबू का स्वभाव का, जमा करड़ा है। हे भगवान, आज तो बेरा नहीं होगा, तेरी वजह तै मेरी और मार पिटेगी। कुछ भी मतलब, के कर सका हूँ भी, अपने आप देख लूंगी मैं। मेरा काट भी जाऊंगा। रीलें बनाऊंगी आज तो। पहले कुछ कहूंगी, और पीछे मिल जाएंगे, फिर कुछ बोल दूंगी। कित कर रही थी? मैं तो काजल की सिलाई देख आई थी। और हाँ, था। सिमाइया गए लगी रही है, क्यों? घर में न संभाल गए। के हो गया इसा घर में? अब बदली बहू लाग रही, वो खोसड़ा लेकर हाथ में चलत्तर करण। कवा तो इन तो कोई मन्या फिर। अरे स्याणा, मन्ने तो बता ही नहीं थी। मैंने कहा कि ना, अब बेटी ने ले जामदी ने, बहू ने ले आमदी ने, तू इन्हों का था, अक्सर पर ना चढ़े इनका। अरे तो छोटली की का उठावा तो काल आई थी, मन्ने के बेरा बदली इतने चलत्तर करण लागी। इन्हें के तो समझा दो, और जब मैं मेरा आली पा गया ना, मैं समझाने लग गया, फिर अच्छी नहीं होगी। डांट लेना इसने। भी दो चार डांट थामे ला देंदे। और गले वाली ईंटी लाग रही, उसने भी शर्म नहीं आई, उन्हें बेरा को लिया, क्या हाल कर देगा बापू। फिर धमका देता, बता, मेरे ऊपर सारा तो उतारन लाग रहा है। बहू तो मैं कहता सुथरा लागूंगा। उसने तू ये समझा सके सै? ठीक सै, मैं समझा दूँ, गाल में खाम खाई कोई सुना रहा, यूं कहेंगे, काल तो ये ब्याह करने आते, आज ये बहुआ की चुगली ला। हाँ, तो कब मैं ऐसा करे, तू गाल में सुनवान के? कोई बात कौन आने देख दी, तेरा पुंगड़ा काट पर बाजी पाओगी, कदे किते, कदे किते, घर ने को संभाल लेने। फोन आ रहा था, वा न्यू बोली, मैंने किस्त भरनी है, ताई तू पीसे दे जा सिलाई के। सूट नहीं सिमाए थे ब्याह में। मैं थे थारे 73 पूरे ना, मर के भीतर ना समझा दे उसने। ठीक है। ससुराली तो कितनी है, पर कह दे, आंटे जागी, डग, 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 डग। माँ, मैंने क्या कर दिया? और क्या करोगी थाम, हैं? दो चार दिन पहले बाल्टी में तो रील, पहले तो रील बनानी शुरू कर दी। एक कुछ तो शर्मा ले, बेशर्म हो। यू ऐसे कर रखे थारे माँ बाप ने, हैं? और गलत काम करोगी और सुनूंगी मैं। न्यू ऐसा हो गया, हमारे धणी बीरा के बीच में रोड़ा हो गया। तो मन्ने तो माई सा कि मैं करा भी। और क्या करेगी तू? हैं? न्यू बता, क्या करेगी तू और? कितनी बार मैंने तू समझा रखी है, बिना कहा काम कर लिया करो, एक भी काम सफाई का नहीं करती था मैं, हैं? सारा काम बढ़िया तू आ रहा है, नहीं, अब इसके गेला खेलन लाग रही है। माँ, मैं बाहर का काम निपटा आई थी, इब मैं तो कमरा साफ कर दूँ। हाँ, बाहर तो उड़ी कने तूड़ी की गठड़ी तारी थी, इन्हें साफ कर दूं। साफ करा थी, तू तो बैठी थी। जिब तो तेरी माँ न्यू कहती, मेरी बेटी तो बहुत काम आवा है। ए बेशर्मो, थोड़ी बहुत शर्मा लो, हैं? क्यों म्हारी नाक कटवाओ गाम में? जै थमने रील बना ली, इतना शौक था तो किते बम्बे का ब्याह हुआ हो। तो माँ, मन्ने कद रील बनाई है? मैं तो सुबह की काम में लाग रही हूँ। आज उसने बनाई तो तू बनानी शुरू कर देगी। कदे कुछ नुकसान कर दे, कदे कुछ नुकसान कर दे हैं। थोड़ी बहुत स्वाद सर ना आता, मन्ने बता दे। अब पढ़ लिख के खो रखा सब कुछ। ठीक सै माँ। ठीक सै नहीं, आज तो मैंने देख लिया, अब आइंदा या हरकत नहीं होनी चाहिए। मेरे को बस का नहीं है, कुत्ते की नाल भौंकना थारे गेला 24 घंटे। और भी न्यू सोचेंगे, अब बहू के सर पर चढ़ी रहा, मैंने को मेरा तो एक जैसे की बहू नहीं आई, सोचा था के हो गया के मेरे जी ने। मैं ले आऊंगी तो बहू सारा काम आप संगवा लेंगी, बोलने की जरूरत ना पड़े, फिर आड़े सारा काम करे, अब मन्ने दोबारा करना पड़े है। अरे सुन के लाग रही है, चाल। भगवान जी, मेरी के गलती है? जिस तरह माँ कह है, सारा काम करके देण लाग रही हूँ, फिर भी उनमें कमी निकल जाए। इसा के करूँ जिसतै माँ राजी राजी रहे? कुदन कादन की सोच रही सै किमे? बेरा कोनी, मैं घणी गंभीर होई खड़ी है। तो थारे घर के जिसे हालात, उसा तो होना ही पड़ा। देख, पर हमारे घर के हालात था, बेरा पाट गया ना, ये भी नहीं बचा कर रह लेते। क्या करा लो उनके हिसाब में? ब्याह तो पहले तो फोन पर बात करा करता, ठीक है, आ करता। देखा, तू आड़ा आ जाएगी, तने क्या है कि कमी महसूस ना होवे, तू राज करेगी, हमारे घर के बहुत अच्छे हैं। कितना अच्छे हैं थारे घर के। तो फिर किस चीज की इतनी कमी है? राज करण लाग रही है, बढ़िया खान पीन लाग रही है, बाकी ये फालतू के जो चोचले हैं ना, ये अपने ये सेल्फी लेना, रील बनाना, ये छोड़ दे। अच्छा, ये चोचले हैं? मेरा बाबू ने पसंद कोनी, क्यों मन्ने घर तै कढ़वावै तू? मेरा पैशन है। अरे यार, क्या पैशन होता यो? के फायदा इससे, बताइए? खामखा मलंग पड़े पड़े देखे जा, खाटा में तू ढूंढ के मटका, बता, अच्छी बात है यार। का तो बड़ा देखा करता तू और कहा करता, बहुत बढ़िया रील बनावा है तू तो, इतना ढूंगे मटकाने दिख गए। मैं तो तेरा आदमी हूँ, 100 बार देखूंगा, जिनकी काकी लागे, दादी लागे, वा कुतेड़ी भी देखे तो नाचदी ने, शर्म आ ले किमे। तो नाचना गलत होवे है? पहले तो न्यू कहा करता, भाई बहुत सुथरा नाचा तू, तेरे तो एकेडमी में जाना चाहिए, तुम तो सिखाना चाहिए। अरे इतना ये भुंडा लागण लग गया। खामखा घस्से मारे है, रहन दे तू इन बातां ने। तेरे बरगी लुगाइयां ने ना, ये रामलीला रे काम बंद करवा दिए, गुजारा हो जाता बेचारा का। मेरे बरगी लुगाइयां का मतलब के है? तू मन्ने ला के रहा, समझण के लाग रहा है, पर तन्ने समझ में कोनी आ रही। मैं तन्ने मेरी लुगाई समझू, इसते फालतू समझा तन्ने मैं घंटा। और जो कोई मेरा बाबू कहेगा, नू रहना पड़ेगा, बता दी तेरे ती बात है। कोन्या रहूं। क्या तो कोनी रहा तू? तू रख के देख ले। मैं न्यू कहूँ मान जा, खामखा में एक बार हाथ आ गया ना, फिर हर बार उठा करेगा यो हाथ। तू पांच आंगली बढ़ा के दिखा दे, इतनी हिम्मत क्यूकर होगी मेरे ती या बात कहने की? ठीक होगी हिम्मत। क्यूकर होगी रे? तू मेरी मानदी कोनी होगी। तू मेरी मानना है? के कोनी मानी आती, बता। मैं तो बनाऊंगी भाई, तेरे पर जो बने वो कर लिए। मैं फोन भी रखवाना छुटा दूंगा। तेरा भाई ने बुलाऊं, तेरा बाप ने बुलाऊं? मेरा भाई ने बुला ले, चाहे तू किसे के बाप ने बुला ले, मन्ने कोई दिक्कत वाली बात कोनी, उनने बेरा मैं रील बनाऊं, इसके बिना मैं नहीं जी सकती। देख बेशरम देव। तू बेशरम है, तेरे घर की बेशरम है, तू घटिया। तेरे बाप की भी शर्म कोनी, तेरे बाप की शर्म है। हैं? मेरा बाप की शर्म जिबे तेरा गला लड़न लाग रहा हूँ, जिबे तेरा चाहूँ। हाँ, वो है तो कहने लग रही हूँ, घर मेरी गेल बसाना, अपने बाप के बहकावे में आकर मेरे गेल लड़न की कति जरूरत नहीं है। बड्डा आदमी है। हाँ, तो बड्डा आदमी है तो। संस्कार में रहना ही फायदा हो है। कोनी रहंदी बस। काम काम नहीं करता, कोठा बनवा, क्या कोनी रहंदी? अच्छा, ये कोठे बनाने की बात होगी के? अरे तो घटिया लुगाई, मैं कहने लगा, बात मानदी क्या कोनी, माड़ी मोटी शर्मा ले। कौन है शर्मा? जितनी चीज दिक्कत है इस घर में, दिक्कत तू करने की कब है? इसने मेरी से ज्यादा दिक्कत है, वो मेरे से दूर रहो। ठीक है, तो दूर क्यूकर लेगा बाबू, और क्यूकर दूर रह लूंगा मैं? क्या था बाबू? मन्ने भी दिक्कत है। बाबू ने शर्म नहीं आती, चुबारा में चढ़ के बहू देखा है। अरे मारूंगा थोड़े थोड़े पैकेगी बाबू, कचड़ी का चुबारा में बकवास करे। क्या लिया बात, मारूंगा, मारूंगा। चल तू मार, अपने वाली दिखा के ही दिखा, जैसा मर्द है तै। मैं नुकू के सड़ता जागा, ऐसा होता है। मने बेरा तेरा चौकी थाने दिखेंगे, इस ताकत नहीं आंदा कहीं में भी। हाँ तो कुछ भी दिखे, मेरी सेफ्टी थी बहुत कुछ है। के तेरी सेफ्टी थी? बता। के सै? तू चाल ना, अपना काम करे ने, बेहुदा माणस गिरा होड़ा। तू है। हाँ, मैं तो सूं। उघाड़पणा खंडा रख्या तन्नै सारे घर में, आए गए घरां की आई गई। तू आए गए घरां का। मेरे ते कहने की जरूरत नहीं, म्हारे घर के बारे में कुछ भी नहीं कह देगा। इसे लक्षण दे राखे सै। हाँ, तो जिसे दे राखे, उसे ठीक दे राखे सै। थारे ढूंढ मान जोगी ना थी मैं। कितना घटिया गिरा होड़ा खानदान है, मन्नै नहीं बेरा था। मैं न्यू कहूं अट्टे तू ली, ना कोनी कोई इतना अड़े, किते सूटकेस में घाले, पावर है, बर्दाश्त मैं कर रहा हूँ। क्यों करे फिर तू मन्नै बर्दाश्त? मार दे धक्के। शर्म आवे है। क्या नाम की शर्म आवे? तू छाछ बचन कर, अपनी लुगाई ने इसी बात कहण लग गया, कोठा बना दिया, न्यू कर दिया, फलान कर दिया। थोड़े बेशरम है, सर पर लत्ता कोनी उतरया मेरे। मैं न्यू कहूं घटिया फालतू ना बोला लुगाई, पहले आ तू। मैं न्यू कहूं, आज तो पहली गलती छोड़ दूं तन्नै। ना छोड़े क्या तै? खाली तू भी तै। फोड़ दूंगी भोंभरा तेरी सासू का। ए, घटिया। तू घटिया। उघाड़ी। तू होगा उघाड़ा, तेरी माँ रांड उघाड़ी, तेरा बाबू है। ए, घटिया गिरोड़ा खानदान। अरे ओ लाडी साहब, सुनो ना। हाँ। बैठो। के पंचायत साधी थी ऊपर, के करे बात रही है? के बात, अड़ोसी पड़ोसी है, जमा ए ख्याल कोनी के? के पंचायत माचा थी बाबू, वा फोन आली ए बात थी। अरे मानदी ने मुंदी, बना लेने दे तू भी खामखा के छोटी छोटी बात। आजकल तो देश की शर्म उतरी है, सारा ही देश बनावे सै। वाह बेटा वाह, छात पर जांदे हो गया रांड का गुलाम, हैं? अरे किमे शर्म कर जो। मैं कित्ते को गुलाम होया, मेरी जान मरण में आ री है, मैं छात पर फका दूंगा, सारा कुणबा काट में पा जाएगा, भीतर पाओगे थाने में उकड़ू बैठे सारे बलियान बलियान में। कोई किमे ना पावे, फिर ये चिल्लर मेरे पे भी ना उठे, जाना आपने कदे देखे ना करे। ओ बाबू, मन्नै नहीं रहेगा, तुम बेसन खगड़ का टपा दे, इसका घर चली जाएगी। जाएगी घर, हाँ। फिर समझाई को जाने? मैं राती का पी रहा कि के समझाऊं? समझा तो ली, सर पै आवे सै अगली, बता। तो फोड़ दे सुथरा ना, उसने डोबरे ना फोड़ दे, जरूरी हो रखना। इतना सस्ता कोनी आना जो का हो है। 50-60 हजार रुपया ले रही सै। 50-60 का यो फूटेगा। और जब कोई बड़ी बात हो जाएगा, कुणबा जोड़ लिया तो 50-60 का और लेके देना पड़ेगा। वाह बेटी। लाख रुपया सीधा चुप सै माँ। पहले तो कदे ना डरा था, बहू ने के माड़ा कस के बोल दिया, डर लग गया तुझे तो पहले। माँ, मैं डरदा कोनी, मैं थारा मारा जी पतलावा है, मेरा मान जाओ। म्हारी म्हारी के करे था? लुके जन मेरे बस की कोने, कोने समझाई जाती मेरे पे। ना तेरी माँ भी सकाई जोड़ सास दिखा। मैं मेरे से आपको समझाने लग गया ना। समझा। सारा कुणबा सांस से जाएंगे, बाजे बाजे हांडोगे। न्यू कह रहे ना, समझाने बस की कोन्या। ना बस की सै तो मैं करूंगा उसके घर बाप, इसके बाप ते। देख ली थारी तो बात है, थार पे कोनी सुन जायो। मैं देखवा दिखा की ढाल करेगी यार। कोसा बेरा कोनी होगा इसके लक्षणा का। आई तोड़ता ही है। न्यू कहूं अरे बोला सिक्का बाप घर कर आप घर। उरे ना तू एक बार। या चाह बना रखी है तन्नै? के बात है? हमने खान पीन का कोनी बेरा, अब हमने बनान का कोनी बेरा, कितनी बार समझा ली। ये मक्खी इसमें चीनी है ना गेर रखी है, ना उबाल रखी है। माँ, मैंने तो अपनी तरफ तो अच्छी बनाई थी, बाकी किमे कमी रह गई हो तो दूसरी बना दूंगी। बस न्यू नाश्ता करन सीखोगी, दूसरी बना दूंगी, सामान बन लगता। अब तेरे बाप ने भैंस बांध रखी है, अब बना जा और खिंडा जाओ। मैं पागल कर दी ना दवाई में। वा किसे दिन की नहीं, अरे ना समझाऊं, तैनू का देख, दोबारा कर दूं, दोबारा कर दूं। सारा काम एक सा हो रहा, सारा सांग एक क्वालिटी का है यो। ना रे, मन्ने के बेरा था, हैं? अबे ले आवांगी, बहू काटेंगी लहू, साची बात है यार। तू कटवाए जाए बुलाओ। लकड़े नहीं, हाँ, टेम नहीं। देख लिया ढंग इनका, एक कोना बसावा। अर स्याणा, मैं तो न्यू कहूँ, सोनिया खातर कोई देख के बढ़िया छोरा, अब के पीले हाथ कर दे, ना आड़े रहेगी ना वा, अथवा बीने वर्गी हो जाएगी। ठीक है, ना जवाब। पर ठा घेर देंगे मेरी बेटी पे। या बात मेरी माँ की मेरे समझ में आ गई, वा छोरी भी गलत फोन पकड़ा था उसका, उन्होंने ला रहे थे, ठाली टेम तू बना रही। ठीक है, उसके लक्षण वा भी सीख करी, को दिन पाछे वा भी, भाई ने बड़ा फोन लेके दे दे, मैं बनाऊं आईडी। चिंता मन्ना करे, या तो मैंने उस दिन देखी, उसे दिन ध्यान में बैठा ली थी। पांच चार जगह जिक्रा कर रख्या सै, इब नू तो खड्डा मत गेरी ना था। कोई बड़े सिर का रिश्ता दिखा दी देता, हाथ पीले करूं, अगमन माँ उसे गैर कर दूं। मैं तो सोचा कर दी, बहू आऊंगी, दूसरा काम सीख जाऊंगी, इसने भी सिखा देंगी। मन्ने के बेरा दूसरा सीख रही है, उसने भी बुलवा। हाँ, तो सिखाण लाग रही रे। हाँ, यूं सिखा। यो खोसड़ा देगा हाथ में बनवाण लाग रही, रील और के सिखाऊंगी ये। मन्ने तो इसा घर किसे का नहीं देख्या, जिसा म्हारा हो गया इन बनड़ियां के आए पाछे। सब का बहू आवे हैं और सब सुथरा ढाल रहे हैं। मैं करूंगा इसका बाप तो बात, नू के पैर पड़े है, करता है, नू ओटे जावांगे, घुटे जावांगे, माए माना तो। करे जाए सारी उम्र टेक के जाइए अपनी पगड़ी। अरे तो मन्ने नू बेरा था के किसी औलाद निकलेगी। मैं इनका माँ बन रहा था, नाक नक्शे देख लिए, मन से कर देख ली। चाह बना के दे दे तेरे ससुरा ने बढ़िया सी। पेंट। क्या भाई, इज्जत के झंडे गाड़ण लाग रही है। के बात होगी? बहू समाज में बेइज्जती करवा दी तन्ने। मन्ने ऐसा के कर दिया? तन्ने ऐसा के कर दिया? सारा एक कांड की जड़ तू सै। जब तू मेरे की ढाल रह ले इस घर में, तो ये इतने बोल जा। जब छोरी अपने घर में रह सके, ससुराल में कोनी। और मैं तो आज तक कदी अपने पीहर में भी कोनी रही। हे भगवान, तेरा यो ज्ञान का पिटारा, यो मन्ने लेके बैठा था। ए रजनी, कौन सी दुनिया में रह है तू? देख अपने आप ने, तेरी हालत देख, किस तरीके से तड़के ते लेकर सांझ ती नौकरानियां की ढाल लागी रह है, इनकी सुनी जा है। के बात में खोट कर रहा कैसे तने? सुणने तै कोई इंसान छोटा हो जा है जीजी? अर यो घर म्हारा है, हमने क्यूकर बसाणा है, या चीज हमने सोचनी पड़ेगी, ना कि कोई पड़ोसी सोचेगा आके। तो न्यू तुम कब बसाओगी? न्यू ढूंढ बस्या करे, हम अपनी मर्जी की जिंदगी जिए नहीं सकते, हैं? जब तक बड्डे छोटे घर में हैं, वे कहेंगे भी। अगर वे चले गए, फिर हमने कौन है कहणिया? किते ना जा, जवान पड़े हैं, हमने मार के मरेंगे वे। मैं न्यू कहूँ, जुकर मैं कहूँ, न्यू चाले, जिंदगी मौज में कटेगी तेरी। मैं तो जीजी थारे तै समझाऊं थी कि मैं कोनी रख्या इन बातां में। अपने माँ बाप की सेवा करोगे ना, तो सब किमे मिलेगा तुमने। तो सेवा करने में कहीं तो मारूं सुन के, पर मैं जिस हिसाब तै रहूं, उस हिसाब तै तो मन्ने रह लेण दे ये। क्यां तै ना जीण देते? और ऊपर तो सुसरा का तो बोलण का कोई हक कोनी होंदा। अच्छे अच्छे बोले हैं, जे या बात थारे बाप की इज्जत पावे। तो इज्जत वाला मेरे बाप भाज के किसे ने लेकर। चलो, वा तो थारी सोच है, लेकिन गाम समाज आले देखे है ना, अक सिर पै तै चुन्नी तार के बहू छत पर वीडियो बनाण लाग रही है, तो बाबू ने तो गुस्सा आवेगा ही। बाबू गाम समाज आले रोटी दे के जा, घर के राजी होने चाहिए, बात खत्म। तो जब तेरे घर के भी राजी कोनी जीजी, जरूरी है तन्ने इसे काम करने? ए बेबे, मैं तो तेरे समझाण आई थी, तू मेरे सिर पर चढ़ गई। शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, मैं के कहण लाग रही हूँ तन्ने? मैं तो समझण लाग रही हूँ, लेकिन थम भी एक बात समझ लो, या ससुराल है थारी, मायका कोनी। और जिस तरह माँ बाप रखेंगे ना, उस तरह रहना पड़ेगा। देखण गए जब के कह के आए थे, बेटी बना के ले जाए, कह के आए थे कि नहीं? तो बेटी बना के तो रख रहे हैं, और किस चीज की कमी लागण दे रहे? पहरण ने लत्ता दे रहे, खाण ने रोटी दे रहे, और इस तै बत्ती के चाहिए? तेरे ती कुछ कहना, भैंस के आगे बीन बजाना है। जाके मेरे खातर कॉफी बना दे। नहीं बनाऊंगी। इबी भी नहीं। जाओ मैं। रजनी, लग गया टाइम अपने मम्मी के पास बैठने में। इतनी देर आई है, घर में इतना काम हुआ है, वो भी करना जरूरी है। और हम? हम तो हो ही, थमने छोड़ के कित जाऊंगी मैं? काम साल के 12 महीने चला करे, ठीक है? और ये जो टाइम है ना, ये कभी कभी मिला करे। तो ना जिंदगी में शादी एक ही बार होया करे। के बात, तू नाराज सी क्यों हुई बैठी रह रहा है? जो कुछ कहना सुनना है, बोला कर। किमे बात ए कोनी, थमने बेरा है, मन्ने ज्यादा बोलना पसंद कोनी। कैसी बात कर रही है रजनी? आज पहली बार तो बात नहीं कर रहे आप ही बैठ के। बस घर का की याद आ रही है, मिलने का मन कर रहा है। तो तू मुझे कह दे और मैं तेने मिला लाऊं। ना ना, उरे की भी तो जिम्मेदारी है मेरे पर, उन्हां ने कौन संभालेगा? भड़क पाल रही है किसी चीज की, बता नहीं रही। जब ऐसी कोई बात है ही नहीं, तो मैं थारे तै बताऊं के? है नहीं कोई ऐसी बात। क्यों खामखा अपनी कसम खुआ दिया करो थम मिनट मिनट में। मन्ने कह दी ना, इसी किमे बात कोनी। और थम लेट जाओ, मैं थारे पां दबा दूंगी। पां तो पाछे दबा दिए, पहले बात बता क्या है। तेरा ये चेहरा उदास उदास मन्ने पसंद कोनी। तो जब बात कुछ है ही कोनी, मन्ने कह तो दी मेरे घर का। अरे कसम खा दी, कसम खवा दी, इब भी नहीं बतावे। ले भाई, तन्ने तो अपना धणी भी प्यारा नहीं है। या बात कोनी, थम तो खामखा सिर पर चढ़ के नाचण लाग रहे हो। फिर मन्ने बता दे बात फिर। बात यही है कि माँ जीजी। माँ जीजी के? माँ जीजी कल मार्केट में जाने की कहा थी और फिर पीसे मांगे थे थोड़े से, तो थम अगर हो तो दे दो। सैलरी मिलेगी 1 तारीख में, दे दें। ठीक है। अर फिर तू इस चीज की भड़क क्यों पाल रही है? भाई से ले लेती। अच्छा। माँ तै कहती, हरीश दे देता। जेठ जी तो नहीं होगे, जद ही तो उन्होंने मेरे तै कही होगी ना। चल, छोड़ तू, तू नहीं बता रहा, समझ गया मैं तेरा। तू ज्यादा संस्कारी बना है। यूं किस हो? क्योंकि प्यार से तो तू बात करे नहीं, बात गोल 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 घुमावे है। पीसे की म्हारे घर में कमी है? माँ तै एक बार कह दे और बापू दे दे तन्ने चेक काट के। तो तुम कहो सब किमे सही है। इब थम कित जाओ, आराम तै बैठ जाओ, मैं रोटी लाऊं घाल के। ए बेटा रेखा, पाणी लेइए गिलास। बुढ़ापा आ गया। काम की तो चीजें कोनी, बेशरम बूढ़े, एकली बहू ने देख के कोई न्यू छेड़ा करे। ये हो गया बेटा? क्या ये करण लागी अपने बाप तै? बाप तो मैं ना कहती तन्ने, मैं तेरे बाप के लक्षण कोना देखे। पानी का गिलास मांगे था, हाथ पकड़ लिया। शर्म कर ले, बेहूदी खानाबदोश लुगाई, यो एक काम बाकी रह गया था क्या कि मैं? मैं गलत ना कहती तन्ने, मेरे पर भरोसा कोन्या। ए, म्हारी इज्जत ना करती, कम से कम अपने माँ बाप के बारे में सोच ले, ना सोचेंगे तो क्या सुनेंगे? तो अपने बाप ने समझा ना। ए भाभी, न्यू इल्जाम ना लगा मेरे बाबू पर, आज तक गांव में कोई उंगली उठाने तक नहीं आया। मेरा हाथ लगाने की जरूरत ना। तो बेटे ने क्यों इल्जाम लगाया? और खुदा, मत ना एक और लफ्ज बोल दे तो। चाले पाट के भाई। मतलब, तू ही मेरे गेल क्यों पड़ेगा? तन्ने अपनी लुगाई की इज्जत प्यारी कोन्या? अरे। मैं फूंक दूं झाड़ू तेरे लक्षणां ने भी, अर मेरे बाप ने भी। मेरा बैग पैक कर और खाज दे। हाँ, हाँ, मैं तो रोऊं भी कोना, इतने गिरे होड़े कोना। गिरी होड़ी कौन है? हम कोनी, तू है, जो इन फोन में देखे सै, जो सीखे सै, वो लक्षण म्हारे घर में कर दिए तन्ने। तन्ने आज बहुत बड़ी गलती कर दी, इतना हाथ ठा के मेरे ऊपर। इब तू देखेगा, मैं करूंगी के, ये सड़ते हैं सारे के सारे। यार, गलती तन्ने बहुत पहले कर देनी चाहिए थी, बहुत लेट हो गया गलती करने में। गलती करने में लेट कोनी होया बेटा, इतना समझ में आ जाएगी ना थप्पड़ पड़नी। भाई के बात देख रहे थे? लिकड़ जा, जा। अपने, देख तो। अपने खतरनाक। लिकड़ जा। ए भाई। एक मिनट, तेरी शादी दिखना चाहिए तुम्हारे। हाँ, तो अभी थाना। मेरा बाबू पहले कही थी, तेरा मेरी बात समझ में कोनी आई। के बात समझ में आवे? ब्याहणा तो था, हमने के बेरा था इसी खप्पर भरनी आवे। यार, जिस दिन तै इस घर में बड़ी थी ना, इसके लक्षण मन्ने उसे दिन देख लिए थे, इसके चाल चलन ठीक नहीं थे, खप्पर भरवाणी है या। ये ढाल की औरत है, क्यों तो माँ बाहर तो होगी। पूरे गांव में इज्जत थी तेरे बाप दादा की, और सुनेगा तो कोई के थूकेगा म्हारे ऊपर, हैं? माँ, रहण दे दुनिया ने, मन्ने बेरा मेरा बाप का। और संभाल ले उसने, किते रेल तले नाड़ दे ली ना, खिंचा खिंचा हांडेगा सारा कुणबा। ये ढाल की माँ रहा करे मेरे नाक है। शर्म वाली लुगाई मेरे आगे है। मन्ने किमे ना कही बेटा, बस। स्याणा। बाबू। आपने सफाई देने की कोई जरूरत कोनी। आपने मैं जानता कोनी है मेरा बाप मैं। अब मेरी ये माड़ी किस्मत थी, जो ढाल की आए गए घरां की बाहर घर में आ गई। और मन्ने बेरा होंदा इसका पहले, मैं कदे ब्याह के ना भरूं मैं। कोई बात कोनी बाबू। भाई, बरते तै बेरा लाग गया करे माणस का किसा है। माँ, जो भी मैं बनेगी ना बन जाएगी। मन्ने बेरा इस ढाल के और के करेंगे? 10-15 लाख रुपये ले लेंगे, ब्याह जो खर्चा लाग रहा है। ये धंधे टोह रखे दुनिया ने। बेटा, मैं इस तो आगे कुछ कोनी करे। अरे, कोर्ट में चली जाए, केस कर देगी। तू ना एक बार संभाल दे बेटा। माँ, के संभालनी है इसी सी? बेटी, सारे कुणबा का घी बांध देगी। इसी बीरबानी तन्ने कोनी बेरा के करती, के कर देगी। जो किमे होना था ना, वो हो गया। इसते फालतू के करेगी? एक बेटा स्यामी का बाप का ऊपर आलम लगाण लाग रही वा। और बाप के स्यामी, हाँ। और माँ के स्यामी, उसके बेटा ने पीटण लाग रही, बता। क्यूकर मारया देख न, देख ले कितना आंगा ले रही है, और काम करदे इसके हाथ कट जाए। कदे सोची नहीं थी माँ कि भाभी इतनी नीचे भी गिर जाएगी। ये तेल ताक खुल गई। सही है। मैं इसकी रिपोर्ट कटाया हूँ बाबू चौकी में, ये भाजी घर छोड़ के नहीं किते। हे भाई, आजा माँ। हमने तो डर लाग गई इसे रोया था। कोई नहीं बाबू, चलो भीतर आ जाओ। आ जाओ, अंदर आ जाओ। बस न्यू क्यों करो, हमने बेरा कौन किसा करे बोले। या एक कसर रहनी थी, या भी दिखा दी। माँ, जेठ जी। हाँ, बस, बस बेटा, बस। राम राम जी। राम राम है। के लेण आई आड़ै? देखो जी, इसके कानी तै माफी मांगा है, मेरा पूरा परिवार शर्मिंदा है मौसा। आगे कोई गलती करे ना, वैसे ही धरती में गाड़ दियो। तेरा बाप नहीं आया के? मौसा, बाप की तबीयत ज्यादा खराब हो रही है। इस बेहूदी ने कौन धरती में काटनी आया है? देखो जी, मैं हमने गड़वा देगी सारा कुणबा ने या। आगे कोई इसी गलती ना करा, दाऊ समझा दी है। जे आगे इसी कोई गलती करा ना, बेशक धरती में गाड़ दियो, हम इसके कोई उलाहना नहीं देवा। प्रमोद, इस लुगाई ने नू पूछ, इसकी के इच्छा नहीं पूरी करी, खाण पीण तो रोकियो, ओढ़ण पहरण तो रोकियो, हैं? एक इसको फोन की पाबंदी थी, ये रील ना बनाया करे, इस फोन का आगे नाच्या ना करे, उसे बात खातर इसने इतनी बड़ी बात कर दी, मेरा बाप पे इल्जाम लगाया। अरे भाई। माड़ी मोटी शर्म आई के? तेरा धर्म का बाप सै यो। भाई, समझाई थी हमने जीजी, लेकिन जीजी के समझ में ना आई। नू कहे है कि मैं तो खुल के जिंदगी जीऊंगी, मैं पाबंदी में कोन रहूं। भाई, खुल के जिंदगी अपना और किते जी लिए, मैं प्रमोद हाथ जोड़ू सूं, ले जा तेरी टूम ने। पां मैं पकड़ लूंगा, क्यों म्हारा सारा कुणबा तू कुणबा घाणी करवाओ सै। पां पकड़ लेगा और तेरे जांदे या फेर कोए कामां पा जाएगी। हैं, इन्ने मेरे बेटा का भी धक्के मार दिया अपने खसम का। माँ। या इठा ले, इसका शर्म से तेरा आदमी सै। मैं आगे तो कोई गलती कोना करूं, बस आखिरी बार मन्ने माफ कर दो, एक बार मौका दे दो, शिकायत का मौका कोना देऊं। बस, वो कहा करे, सवेरे का भुल्ला सांझ ने घर ना आ जा ने, उन्हें भुल्ला नहीं कहा करे। गलती मानने लाग रही है, इसका बाप देख इतना शरमा रहा है, आया भी कोने बेचारा, इसके भी अक्ल लाग रही है। रहने दे, अपना केस ठा लेंगे, रह ले बेटा आराम से। ब्याह हो रहा है, कोई गुड्डा गुड्डी का खेल कोने, तड़के ब्याह कर लिया है, रात छोड़ दी। हाँ बाबू। कर दे माफ इसने। माफ कर दो। देख, बस बेटा, ये भी बस। फोन बाजण लाग रहा है, इसका घरां कोनी बड़ी है, ये तो पहले फोन खुड़कण लागे, फोन दे मन्ने यो तोड़। तेरा जी करा तो फोन दे दिए, ना तो रहने दिए। फोन देने की किसे गया, फोन रखने कोन दूं, और सारी वीडियो डिलीट करी इसमें तै। आज पाछे मैं ना राखूं फोन, अपने धोरे राखियो, मन्ने जरूरत कोना फोन। जितनी भी आईडी है तेरी, इंस्टाग्राम, फेसबुक, किते भी ऑनलाइन पाएगी, चला दी, बात ठीक नहीं रही। तेरा घरां बात करनी है, माँ का फोन तक कर लिए, मेरा कर लिए, कोई मना ही कोनी। कोई ना जी, हाँ। आपका कोई शिकायत ना हुआ, दाऊ समझा दिया इसने, बड़ी अकल आएगी। आप तो चलावे थी, वो सोनिया भी सिखा दी। अक दे रील बना दे मेरी, तेरी बनवा दूंगी मैं। चलो, कोई नहीं। सर लिया करने। चलो भीतर आ आजा। प्रमोद, बनाए माचा बना। ठीक है।